अस्सलाम वालेकुम नाज़रीन, साइट में भलीकार आऊँ ऐं वहाँ से गैर नाजिया में नाज़रीन चौमासे जो बरसातूं सॼे मुल्क में जारी आहिनि ऐं चौमासे बरसातुनि जो पहिरियों स्पेल थी चुको आहे ऐं पहिरियों स्पेल गुज़रण खां पोइ हाणे ॿिए स्पेल जे हवाले सां असांखे ॿुधायो पियो वञे मौसमियात खाते पारां अॻकथियूं साम्हूं अचनि पियूं त जेको हीउ ॿियो स्पेल हूंदो उन में बि कराची समेत समूरे मुल्क अंदरि किथे तेज़ किथे हल्की बरसात जो सिलसिलो जारी रहंदो, किथे किथे अर्बन फ्लडिंग जो ख़दशो बि ज़ाहिर कयो पियो वञे ऐं उन हवाले सां ख़बर आहे त जेको पहिरियों स्पेल हो चौमासे जी बरसातुनि जो उन में बि इंडिया में पारां अहिड़ा अलर्ट जारी कया विया हुआ त कराची समेत समूरे मुल्क अंदरि ख़ासि करे जेके वॾा शहर आहिनि उन्हनि में अर्बन फ्लडिंग जो ख़दशो मौजूदु आहे। असां सूरत हाल बि ॾिठीसीं जेतोणीकि जेका हीअ बरसाति थी उन्हनि खे ॼाणायो वियो त हीअ नियर टू नॉर्मल आहे, कुझु इलाइक़नि में अबव नॉर्मल रही ऐं कुझु इलाइक़नि में असां ॾिठोसीं त नॉर्मल खां बि असांखे जेका एवरेज सूरत हाल चऊं त उहा नज़र आई, पर उन बावजूदि जेका इंतिज़ामी दावाउनि जी पथी उहा असांखे वाक़ई थींदे नज़र आई। असीं कराची जो ज़िक्र कयूं, असीं हैदराबाद जी ॻाल्हि कयूं, उन खां सवाइ असां मुल्क जे ॿियनि हिसनि जो ज़िक्र कयूं, सिंध जे ॿियनि हिसनि जो ज़िक्र कयूं त असांखे नज़र आयो त तमामु घणो परेशान नज़र आयो कहिड़े रीति हीअ जेका कुदरत जी अलाह जी जेका रहमत आहे उहा कीअं ज़हमत बणी इहो असां सभिनी विटनेस कयोसीं। हाणे ॿियो स्पेल आहे ऐं ज़ाहिर आहे हीअ जेका सीज़न आहे इहा हाणे शुरू थी चुकी आहे ऐं ॿियो स्पेल बि अचिणो आहे। क्लाइमेट चेंज जे हवाले सां असां इहो बि ॾिठो आहे त एक्सट्रीम वेदर कंडीशन्स खे असीं मुंहुं ॾियूं पिया। कंहिं वक़्तु असीं ॾिसूं था त फ्लैश ड्राउट आहे त कंहिं वक़्तु फ्लैश जेका फ्लड्स आहिनि उन्हनि जो ज़िक्र थिए पियो त हिन सूरत हाल में मुंहुं ॾियण जे लाइ जेका बार बार ॻाल्हि साम्हूं ईंदी रहे थी त वॉर फुटिंग ते असांखे जेके इंतिज़ाम आहिनि उन जी तयारी बि असांजी हुअणु घुरिजे, असांखे पाण तमामु घणो तयारु रहणु घुरिजे। त अॼोके प्रोग्राम में फोकस कंदासीं हीअ जेका सूरत हाल आहे चौमासे जी बरसातुनि वारी जेका हीअ मुंदि हलंदड़ आहे ऐं इन दौरान जेका इंतिज़ामी तयारियुनि जी सूरत हाल आहे उनजो असीं ज़िक्र कंदासीं ऐं पोइ ज़रूरु कोशिशि असांजी आहे त जेको इंतिज़ामिया जो बि मौक़िफ़ हिन प्रोग्राम में ज़रूरु शामिलु कयूं। अॼोके पैनल में जेके गेस्ट मूंसां गॾु मौजूदु आहिनि जो तारुफ़ मां असां कराईंदसि, मूंसां गॾु मौजूदु आहिनि मज़हर अली शाह साहिबु, इरसा जा ॻुण चेयरमैन आहिनि, तमामु एक्सपर्ट आहिनि ऐं समूरी जेका मूं डिस्कस कई सूरत हाल उन ते गहरी नज़र रखनि था। वीडियो लिंक ज़रिए अॼोके प्रोग्राम में शरीक आहिनि मूंसां गॾु ख़ालिद हैदर मेमून साहिबु आहिनि, सीनियर आपशी माहिर आहिनि, एक्सपर्ट आहिनि, नसीर मेमून साहिबु आहिनि, पाणी माहिर आहिनि ऐं वीडियो लिंक ज़रिए अॼोके प्रोग्राम जो हिसो आहिनि। कुझु देरि में DGPDM सिंध सैयद सलमान शाह साहिबु मूंखे जॉइन कंदा। मां सभिनी खे भलीकार, मां सभिनी जी महिरबानी मां गुफ़्तगू जे लाइ वक़्तु कढियो। ऐं नसीर साहिबु मां खां गुफ़्तगू जो आगाज़ कयां थी। चौमासे जे बरसातुनि जो सिलसिलो हलंदड़ आहे, इंतिज़ामनि जे हवाले सां असीं प्रोग्राम में फोकस कंदासीं ऐं जेका सूरत हाल असांखे पहिरें स्पेल में नज़र आई उहा रिवायती दवाऊं असांखे ज़रूरु ॿुधण में आयूं, पर वरी हर भेरे जीअं असां ॾिठोसीं त इंतिज़ामी दावाउनि जी जेका पथ आहे उहा बिल्कुलु पहिरें मरहले में ई बिल्कुलु असांखे वाक़ई नज़र आई। अॻियां अञा पूरी सीज़न पई आहे ऐं ॼाणायो पियो वञे त कॾहिं किथे अबव नॉर्मल खां बि इहे बरसातूं वधी सघनि थियूं, अर्बन फ्लडिंग जा ख़दशा बि ज़ाहिर कया पिया वञनि। कीअं ॾिसो पिया समूरी सूरत हाल खे ऐं इंतिज़ामी तयारियुनि खे? मैडम कंहिंखां सवाल कयो आहे तव्हां? जी नसीर मेमण साहब। चौमासे जा पर हाणे मौसमुनि जो पैटर्न बदिलजी वियो आहे तंहिंजे करे उहो अॻु में बि अची सघनि था ऐं शुरू थी विया आहिनि। मॉनसून चौमासे जे मींहंनि जे लाइ तयारी असां वटि मसइलो आहे त तयारी थिए थी वञे जॾहिं चौमासो शुरू थो थिए। ख़बर आहे त तव्हांजूं नालियूं जेके आहिनि नाला जेके आहिनि बरसाती उहे भरिया पिया आहिनि, उनमें किचिरो आहे, उनजी सफ़ाई नथी थिए, उनमें तरह तरह जी गंदगी ख़ासि तौर ते तव्हां वॾनि शहरनि में ॾिसो उनजी सफ़ाई न थियण जे करे उहे सॼा भरिया पिया हूंदा आहिनि। इंक्रोचमेंट्स अलॻि हूंदियूं आहिनि, दरियाई वहकरनि में मसइला आहिनि, उते इंक्रोचमेंट्स आहिनि, नेचुरल वाटरवेज तव्हांजा ब्लॉक थिया पिया आहिनि। सॼी सिंध में असां 2022 में जेको ॾिठो उनजो सबबु वॾो इहो तव्हांजी नेचुरल ड्रेनेज ब्लॉक आहे। ख़ासि तौर ते लेफ्ट बैंक ते त तमामु घणी ब्लॉक आहे, राइट बैंक ते बि आहे। उन खां पोइ ॿिए नंबर ते असां वटि जेके LPOD RPOD जो ड्रेन्स आहिनि उहे हिकिड़ो वॾो मसइलो थियल आहिनि। इहे ॿई ड्रेन्स प्रॉपरली फंक्शन नथियूं कनि, किथे हुननि जा बंदि कमज़ोर आहिनि, किथे हुननि जो अलाइनमेंट ख़राबु आहे, उहे नेचुरल वाटरवेज खे ब्लॉक कनि था। 2022 में जोॾे वटि जेको तव्हां ॾिठो त जेको पुराण जो जेको वाकिरो हुनखे हुननि ब्लॉक करे छॾियो, त सॼो हिकिड़ो वॾो मेस आहे। हाणे असां वटि रस्मी कार्रवाई वञी थिए थी जुलाई अगस्त में थोरो घणो स्पेर हणनि था। हीउ वॾो हिकिड़ो चैलेंज आहे, हिनजी तयारी हुनजी एडवांस प्लानिंग थियणु घुरिजे। LPOD खे क्रॉस ड्रेनेज वर्क्स ॾियणा, उन मां को हिकिड़ो मूंखे यादि पए थो ठहियो, ॿिया अञा ताईं 6 महीना अॻु ताईं त मुंहिंजी ॼाण मुताबिक़ न ठहिया हुआ। इहे सभु जेके तयारियूं हूंदियूं उहे एंड टाइम ते करण जूं न हूंदियूं।
monsoon contingency plan मुझे नज़र मां तन गुजरात थी सके तो ठहियो हुजे उहो एडवांस में ठहणु घुरिजे या उहो रेडी हुजणु घुरिजे डिस्ट्रिक्ट लेवल ते प्लानिंग खपे ही प्रोविंशियल प्लानिंग खां वधीक डिस्ट्रिक्ट लेवल जी प्लानिंग जो मसइलो छो त फ्लड लोकलाइज्ड फिनोमेना आहे साईं असां वटि त उहो दरियाई ॿोॾ बि अचे थी असां वटि जागू ॿोॾ बि अचे थी तंहिंजे करे ऐं टियों असां वटि अर्बन फ्लडिंग थिए थी जेको मींहुं असांजो फासे थो पाणी शहरनि जे निकाल जे ख़राब निज़ाम सबबु ऐं इन टिनी जी रिथाबंदी अलॻि खपे इन टिनी जी महारत अलॻि आहे इन टिनी खे कोऑर्डिनेटेड एफर्ट खपे इहे सभु गैप्स आहिनि अनफॉर्चुनेटली उन सतह जी तयारी नज़र कोन थी अचे ठीकु आहे ताज़ो ई नसीर साहिबु अवां बि ॾिठो असीं सभिनी ॾिठोसीं जेको सवात में वाक़ियो थियो अॼु उनजी इंक्वायरी रिपोर्ट पेश थी आहे ऐं उन में बि ॼाणायो वियो त मुख़्तलिफ़ नालनि जो जेको पाणी हो उहो जमा थो ज़रिए सवाल कयो वियो उन्हनि खां त छा जेके लाॻापियल खाता हुआ आपाशी माहिरनि खां इहो सवाल कयो वियो त छा उन्हनि खे अवां बर वक़्तु इतला ॾिनो हो त उन्हनि इहा ॻाल्हि कई त असीं बल्कि उहे मैसेजिस ॾेखारिया विया त असीं बर वक़्तु इतला ॾिनो हो पर उन बावजूदि कंहिं क़िस्म जी का ज़ाहिर आहे को एक्शन न थियो ऐं हीअ जेका बदनसीब फैमिली ही उहा इंतज़ारु कंदी रही ऐं पोइ डिज़ास्टर थियो ऐं डिज़ास्टर खां पोइ हाणे ॻाल्हियूं साम्हूं अचनि पियूं त हाणे फर्दर तयारी कीअं करणु खपे छा करणु खपे त कोई अवां जीअं ॼाणायो त कोई कॉन्टिजेंसी प्लान हिन वक़्तु ताईं नज़र न पियो अचे मे बी रेडी हुजे असांजी कोशिशि रहंदी त सलमान शाह साहिब सां राब्तो कयूं ऐं उन्हनि खां पुछंदासीं ज़रूरु पर हिकिड़ो डिज़ास्टर जे हवाले सां हिकिड़ो पूरो मैकेनिज़म हुजे थो ऐं डिज़ास्टर जे हवाले सां जेका तयारी हुजे थी उनजी हिकिड़ी अलॻि डायनेमिक्स हुजनि थियूं उन हवाले सां अव्हांखे का शइ नज़र अचे पई सिंध अंदरि स्पेसिफिकली ॾिसो जेकर का इंतज़ामी सतह ते थी रही हुजे पब्लिक में नथी अचे त असां बेख़बर हूंदासीं मिसाल तौरु हिन वक़्तु एमरजेंसी कैंप साइट्स रेडी हुजणु घुरिजनि हींअर ताईं तव्हांखे असां 2022 में ॾिठो माण्हुनि जी एवेक्यूएशन न थियूं ॿेड़ियूं न हुयूं खेमा तंबू न हुया तव्हां सेवण ऐं भाण जे इलाइक़े खे 24 कलाकनि जो बि नोटिस पवंदो 6 कलाकनि में माण्हुनि खे चयो त इलाइक़ा ख़ाली कयो ऐं माण्हुनि खे तव्हां का ट्रांसपोर्ट कान ॾिनी त हुन महिल लर्निंग छा थी आहे छा तव्हां ट्रांसपोर्ट लाइन अप कई आहे छा तव्हां ॿेड़ियूं लाइन अप कयूं आहिनि छा तव्हां मुहाणा लाइन अप कया आहिनि घरनि ॿधण जो तव्हां वटि सामान रेडी आहे तव्हां वटि कैंप साइट लोकेशन मौजूदु आहिनि तव्हां वटि फूड ऐं नॉन फूड आइटम जा स्टॉक मौजूदु आहिनि हीअ तमामु वॾी तयारी थींदी आहे ऐं उहा सॼो साल रेडी थींदी आहे अच्छा पीटी जेके डीडीए में डिस्ट्रिक्ट मैनेजमेंट डिज़ास्टर मैनेजमेंट कमेटी आहे हुनजो रुगो पेपर ते वजूदु आहे डीसी ऑफिस खे डीडीए में करे था छॾनि उनजे चार्टर में लिखियलु आहे त हुनखे मक़ामी सतह ते रज़ाकार तयारु करणा आहिनि रज़ाकारनि जूं तरबियतूं कराइणियूं आहिनि ॻोठाणनि जूं तरबियतूं कराइणियूं आहिनि अर्ली वार्निंग सिस्टम रेडी करणा आहिनि हीअ हेॾियूं सारियूं शयूं उहे असां वटि जंहिं सतह ते थियणु घुरिजनि ऐं रस्मी तौरु 2-4 ॻाल्हियूं मां ॿुधाए सघां थो त हीअ करे छॾियो अथऊं करे छॾियो अथऊं पर असां अॻु में बि ॾिठो आहे तयारियूं उन मयार जूं उन सतह जूं नथियूं थियनि उमेद कयूं त को वॾो वकिरो पाणीअ जो न अचे का वॾा मींहं बि न थिए त अदरवाइज़ असां ॾाढा ॾुखिया थींदा नसीर साहिबु तव्हांजी ॻाल्हि खे अॻियां वधाईंदसि ऐं बिल्कुलु असीं उमेद बि कयूं था या दुआ बि कयूं था त को वॾो पाणी जो वकिरो न गुज़रे पर जेका सूरत हाल असां माज़ीअ में फेस करे चुका आहियूं सफ़र करे चुका आहियूं बल्कि अञा बि भोॻियूं पिया उहा बि ईअं ई हुई त सूरत हाल नॉर्मल खां कहिड़े रीति उहा कन्वर्ट थी उहा बि सभिनी ॾिठीसीं नाज़रीन सां गॾु हिन वक़्तु DG PDM सिंध सैयद सलमान शाह साहब मौजूदु आहिनि सलमान शाह साहब अस्सलाम वालेकुम शाह साहब अस्सलाम वालेकुम मुंहिंजो आवाज़ वहाँ ताईं पहुचे पियो जी शाह साहब नसीर मेमून साहब ख़ालिद हैदर मेमून साहब ऐं मज़हर अली शाह साहब मूंसां गॾु मौजूदु आहिनि ऐं असीं फोकस कयूं पिया हिन वक़्तु चौमासे जी बरसातूं हलंदड़ आहिनि इंतिज़ामी तयारियुनि जे हवाले सां जेकॾहिं अव्हां असांखे ॿुधायो त छा सूरत हाल आहे हिकिड़ो कॉन्टिजेंसी प्लान ठहे थो चौमासे जी बरसातुनि खे वठी करे छा उहो रेडी आहे हिन वक़्तु छा सूरत हाल आहे जेको हीउ सीज़न हलंदड़ आहे उनखे वठी करे जी शाह साहब मुझे आवाज़ वहाँ ताईं पहुचे पियो जी हाँ मूंखे बिल्कुलु पहुचे पियो तव्हां तयारियुनि जे हवाले सां पुछणु चाहियो था कि सिंध जी छा तयारियूं आहिनि हीअ अपकमिंग मानसून जे हवाले सां त उन्हनि खां वास कया कि असां पंहिंजी तयारियूं तक़रीबन जनवरी फरवरी खां स्टार्ट करे छॾियूं हुयूं जिन में असां कॉन्टिजेंसी प्लानिंग ऐं उन जा जेके मेन क़दो क़ानून आहिनि उन्हनि खे असां तरतीब ॾिनो हो फाइनल जेकी फोरकास्ट आई उहा जून जे महीने में आई उन खां पोइ असां पंहिंजे बोर्ड मेंबर्स जी मीटिंग घुराए ऐं कॉर्डिनेशन प्लान को फाइनलाइज कयो आहे असांजी जेके एस्टिमेशन आहिनि उन हिसाब सां जेको दरिया में पाणी उन सां अंदाज़न 50,000 जे क़रीब फैमिलीज़ मुतासिर थी सघनि थियूं अहिड़ी तरीक़े सां बारिशनि जे करे तक़रीबन इहो अॻे खां थोरो वधीक हूंदो जेको बारिशनि सां मुतासिर थी वियो त अकॉर्डिंगली असां उन्हनि जे लाइ रिलीफ मेजर्स हूंदा आहिनि उहो वठण जे लाइ असां जेको स्टॉक्स हूंदा आहिनि उन्हनि जी स्टॉक टेकिंग कई आहे ऐं जिन शयुनि जी ज़रूरत आहे उहो असां
वठूं पिया प्रोसेस में आहे। इन खां अलावा जेको शहरी अर्बन इलाइक़नि में डी वाटरिंग एक्टिविटीज़ थींदियूं आहिनि, हुतां ॾिठो वञो कराची में जेको लास्ट वीकेंड में जेकी बारिश थी आहे उनमें PDM जूं ऐं ॿियनि सभिनी डिपार्टमेंट जूं व्हीकल्स डी वाटरिंग ऑपरेशन कयो पियो। त अहिड़े तरीक़े सां सिंध जे ॿियनि ज़िलनि में बि डी वाटरिंग ऑपरेशन जे हिसाब सां जेको आहे न उहो कमु कयो वियो वञे। ठीकु शाह साहब, हींअर नसीर साहब बि मौजूदु आहिनि, ख़ालिद साहब ऐं मज़हरी शाह साहब। जेका ॻाल्हि हिते थी उहा इहा बि थी त फ्लड जीअं त जेको लोकलाइज़ फिनोमिना आहे ऐं त उन करे प्रोविंशियल खां वधीक डिस्ट्रिक्ट लेवल ते प्लानिंग जी वधीक ज़रूरत रहे थी, मैनेजमेंट जी वधीक ज़रूरत पवे थी। उन हवाले सां जेकॾहिं ॿुधायो त छा इन हवाले सां सूरत हाल आहे तयारियुनि जी? डिस्ट्रिक्ट लेवल ते अव्हां कहिड़ियूं डायरेक्शन्स ॾिनियूं आहिनि, कहिड़ा स्टेप्स खणो पिया? ॾिसो जी, डिस्ट्रिक्ट लेवल ते बिल्कुलु नज़ीर साहब बिल्कुलु सही ॻाल्हि थी आहे। रिस्पॉन्डर्स जेके हूंदा आहिनि कंहिं डिज़ास्टर खे डील करण जे लाइ उहो डिस्ट्रिक्ट मैनेजमेंट वेठी हूंदी आहे ऐं डिस्ट्रिक्ट मैनेजमेंट अथॉरिटी खे असां जेको आहे उन हदायतूं जेके ॾिनियूं में मेन जेको आहे उहो जेके पंहिंजे निकासी जा नाला हूंदा आहिनि जिन सां पाणी ड्रेन आउट थींदो आहे उन्हनि जी सफ़ाई ऐं उन्हनि जी रिपेयर मेंटेनेंस वग़ैरह करण जो असां चयो आहे। असां जेके पंहिंजा पंपिंग स्टेशन्स आहिनि, डी वाटरिंग मशीन्स आहिनि ऐं ॿी जेकी मशीनरी आहे उनजी अवेलेबिलिटी खे ऐं उनजी ऑपरेशनलाइज़ेशन खे इंश्योर करण जे लाइ चयो आहे। असां रिलीफ कैंप्स जी आइडेंटिफिकेशन जे लाइ चयो आहे कि अगरि कोई रिलीफ कैंप हिते स्टैब्लिश करणो पए थो त जीअं माण्हुनि खे मूव करणो पए त उन में छा छा सहूलियतूं हूंदियूं उहे सहूलियतूं प्रोवाइड करण जे लाइ उन्हनि खे चयो आहे। इन खां अलावा असां जेके असांजे डिस्ट्रिक्ट में लोकल लेवल ते NGOs कमु कनि थियूं ऐं ॿियूं ऑर्गेनाइज़ेशन्स आहिनि जीअं सोशल वेलफेयर ऑर्गेनाइज़ेशन आहिनि, उन्हनि सभिनी जी स्टॉक टेकिंग करण जे लाइ उन सां कोऑर्डिनेशन मैकेनिज़म वधाइण जे लाइ उनखे चयो आहे। अहिड़े क़िस्म जा मुख़्तलिफ़ अफ़वाह वठण जे लाइ चयो वियो आहे। ठीकु शाह साहब, तव्हांजी ॻाल्हि खे अॻियां वधाईंदसि। मूंसां गॾु ख़ालिद हैदर मेमन साहब बि आहिनि, मज़र साहब बि आहिनि। ख़ालिद साहब, अव्हां कीअं ॾिसो पिया समूरी सूरत हाल? ऐं मां हिते ज़रूरु ज़िक्र कंदसि हिकु भेरो ॿीहर सवादु जेको सान्हो थियो आहे ऐं उन में अॼु जॾहिं आबपाशी माहिरनि खां इंक्वायरी कमेटी आलो मुख़्तलिफ़ सवाल थिया त उन्हनि हिकिड़ी ॻाल्हि कई, लैक ऑफ कोऑर्डिनेशन जो उन्हनि ज़िक्र कयो त असीं जेके लाॻापियल खाता आहिनि उन्हनि खे बर वक़्तु इतला ॾिनोसीं पर का कार्रवाई न थी। इन वक़्तु शाह साहब तयारी जे सूरत हाल ॿुधाइनि पिया त असीं जनवरी फेबरवरी खां आगाज़ करे छॾियोसीं ऐं हिन वक़्तु जेके हुननि एस्टिमेट्स शेयर कया आहिनि उन मुताबिक़ हू ॼाणाइनि पिया त हुननि जी तयारी मुकमल आहे। छा चवंदो मां? ख़ालिद साहब, वहाँ जो माइक म्यूट आहे उनखे अनम्यूट कजोसि। जी ख़ालिद साहब, तव्हांजो माइक काइंडली जेकॾहिं अनम्यूट कंदो, मुंहिंजो आवाज़ु जेकॾहिं तव्हां वटि पहुचे पियो त पंहिंजो माइक अनम्यूट कजो। जी मज़र साहब, मुंहिंजो आवाज़ु अव्हां ताईं पहुचे पियो? बिल्कुलु पहुचे थो। ख़ालिद साहब सां राब्तो करण जी कोशिशि कयूं था। जी मज़र साहब, ॿुधो मां शाह साहब खे कीअं ॾिसो पिया समूरी सूरत हाल खे ऐं जेको मौक़िफ़ ॾियनि पिया शाह साहब त असांजूं तयारियूं जेका हिन वक़्तु सूरत हाल आहे या जेके एस्टिमेट्स ॿुधाया विया आहिनि उन हवाले सां मुकमल आहे? ऐं शाह साहब तमामु बहितरीनु ॻाल्हियूं कयूं, सुठियूं ॻाल्हियूं कयूं। अलाह करे जीअं साईं चयो आहे ईअं तयारी थियल हुजे। पर मां हैदराबाद में रहंदो आहियां, हैदराबाद में अहिड़ी का तयारी कान हुई। कराचीअ में बि को ख़ासि मींहुं अञा कोन पियो आहे, पए त पोइ ख़बर पए। बाक़ी रहियो सुवाल तव्हां जेका ॻाल्हि असां पुछी सवात वारी, सवात में छा हो जो माण्हू असांजा हिते बि पाणी ईअं थो अचे त पोइ ईअं हुन में किरी था पवनि, तरियल तारूं आहिनि छा पोइ में मसइला थियनि था। थोरो सवात वारो पाणी जेको आहे उहो असां वटि बचंदो ई कोन, पोइ ईअं थींदो। हिन वक़्तु जेको असांखे मां रिवर्स जे बारे में ॻाल्हि कनि त टोटल जेको आहे सो 4.5 पाणी आहे, तंहिंमां 1,60,000 रुपए स्टोर कनि था सूबनि खे ॾियनि। अॼु वञी कोटली बराज खे पाणी पीतो आहे ऐं पाणी एतिरो घणो कोन्हे ऐं वरी थोरी लास्ट अचणु शुरू थी आहे। ऐं उन सां गॾु इहो आहे त डैम्स ॿई अध खां वधीक घटि आहिनि। थी सघे थोरो मराला चना पाणी ॾिए थी, इन करे बचाए वेठा हूं। न त TP त खोले वेठा आहिनि 12,000, पर मां पाए थो 2-3 ॾींहंनि में शायदि जॾहिं जीअं ई चना घटि बि त हू सीजे खोलींदा, मजबूरी आहे खोलणी
छाकाणि जो उन्हनि खे उतां जेल में पाणी घटि थो अचे, सिंधूअ में पाणी बि एतिरो अञा कोन्हे को, मथां पाणी थोरो वरी बि घटियो आहे, पर पाणी ईंदो अला कंदो ऐं एॾी का वॾी ॿोॾि कनि थी, नंढड़ी ॿोॾि थिए त अलाह जी महिरबानी थींदी। बाक़ी रहियो सुवाल शहरनि में मींहुं केतिरो थो पए, कीअं थो पए, इहा प्रिडिक्शन करणु ॾुखी बि आहे। ऐं असांजो तयारी ओवरऑल सभिनी डिपार्टमेंट्स में, मां ईअं न चवंदुसि, हाणे NDA त तमामु नओं डिपार्टमेंट आहे, उन्हनि वटि न को एॾा सोर्सिस आहिनि, उहे इस्तेमालु साॻाई या एजुकेशन जे माण्हुनि खे था कनि या रेवेन्यू खे था कनि। मूंखे समय में नथो अचे त उन्हनि उन जो जेकॾहिं पास चीफ सेक्रेटरी या एडिशनल चीफ सेक्रेटरी हुजे हा ऐं डीसन सां उहो कोऑर्डिनेट करे उन्हनि खे चए हा उहो बहितर थिए हा, छाकाणि जो DC ॻाल्हि कोन मञंदा, कुझु कोन थींदो ऐं इहा तबाही थींदी ऐं माण्हू ॿुॾंदा, माण्हू मरंदा ऐं रिस्कनि जो अलाह आहे ऐं असां ईअं ई तबाह थींदा। सो मां वरी हुकूमत खे चवंदुसि या त हिनखे DG खे एतिरा पावर ॾियनि या एडिशनल चीफ सेक्रेटरी जे पोस्ट खे DG करे छॾनि ऐं उनखे ई कोऑर्डिनेशन करणु खपे सभिनी डिसन सां। छो जो काथे बि अॻे जॾहिं ॿ ॿोॾियूं वॾियूं आयूं आहिनि 10 में ऐं 22 में, तॾहिं NDA में नज़र कोन हूंदो, तो रुॻो इरिगेशन वारा धिका जलींदा ऐं गाॾियूं उहे चवंदा ऐं पोइ भॼी जान छॾाईंदा, उन्हनि बि कमु कोन कयो। पर मक़सदु इहो आहे त हर हिक जी ड्यूटी अहिड़े नमूने सां हुजे जो उहे कमु कनि। DC पंहिंजो पाण खे कढी विया आहिनि त बाबा NDA सां ॻाल्हि, ऐं पोइ जेका ॻाल्हि अचे थी उहा थी अचे इरिगेशन, एग्रीकल्चर वारा गुम आहे रुॻो इरिगेशन वारनि जे मथे में। हाणे अलाह माफ़ी ॾिए जे मथे क्लाउड बर्स्ट या अहिड़ी का ॻाल्हि थी त उहो थी सघे थी ऐं उहा एॾी ॿोॾि वॾी थींदी। मां हाणे ई माण्हुनि खे इहो ॿुधाए छॾियां त जेकॾहिं 5 लखनि खां मथे 6-7 लख पाणी जे ॾिसनि त पोइ इंतज़ारु न कर, हुकूमत कान कंदी आहे। इहे डिज़ास्टर में सॼी दुनिया में माण्हू निकिरंदा आहिनि, मदद कंदा आहिनि ऐं अची पंहिंजा घर ऐं पंहिंजूं ज़मीनूं पंहिंजा बचा संभालींदा आहिनि ऐं उन्हनि खे हिफ़ाज़त ॾींदा आहिनि। छाकाणि जो असां अॻे ॾिसी चुका आहियूं 2 दफ़ा दादू ॿुॾो आहे, उन्हनि जा माण्हू ॿुॾा आहिनि, उन्हनि जा बचड़ा हुआ आहिनि। तकलीफ़ जहिड़ी ॻाल्हि आहे, कुझु कोन थियो आहे। उन खां पोइ कचा मिटी जा बंद आहिनि, वरी 2-3 साल गुज़रिया आहिनि, उन्हनि जी हालत पूरी थी वई। उनखे मज़बूत करण लाइ हुकूमत खे कोशिशि ज़रूरु कई हूंदी। असांजे वक़्त में त लांडियूं ठहंदियूं, मेल ते माण्हू न रखंदा हुआ ऐं उहे पहिरा ॾींदा हुआ, जंग कपींदा हुआ, रस्ता ठाहींदा हुआ त जीअं पाणी अचे त उनखे मुंहुं ॾियूं। छाकाणि जो पाणी अचण खां पोइ इहा सवात वारी असां सां कार इन करे कार थिए जो उते सवात में हिकु ॾींहं में सॼो कमु थी थो वञे। असांखे 20-25-30 ॾींहं मिली वेंदा आहिनि जो असां बंदोबस्तु करे सघूं। तो बाक़ी रहियो सुवाल शहरनि में जेको मींहुं घणो पए थो, जेकॾहिं तमामु घणो पए थो 200 मिलीमीटर, त पोइ उनखे कंट्रोल करणु ॾुखियो हूंदो आहे। माण्हुनि खे सबुरु करणु घुरिजे ऐं हुकूमत जी मदद करणु घुरिजे, छाकाणि जो इहे कुदरती आफ़तूं रहमत आहे। 100 मिलीमीटर 125 मिलीमीटर इहा रहमत आहे, पर जेके 200 मिलीमीटर हिकु राति में या हिकु ॾींहं में पइजी था वञनि त पोइ उनखे कढणु ॾाढो ॾुखियो आहे। उन जेतिरो असां वटि न को बंदोबस्तु थी सघे थो, न को असां वटि उहा ग्रेडियंट आहे जब चाबू इलाइक़ो आहे जो पाणी तक निकिरी वञे। इन करे असांखे 2-3 ॾींहं ॿुॾणो ई पवंदो, उन माण्हुनि खे मुश्ती करणी। ठीकु आहे, मां चवंदा त माण्हुनि खे मुश्ती करणी पवंदी ऐं अलाह न करे अहिड़ी सूरत हाल पैदा थिए। पर बहरहाल तयारियुनि करणु असांजे वस में आहे ऐं कंहिं बि हंगामी सूरत हाल खे मुंहुं ॾियण जे हवाले सां जेको कुझु पंहिंजे पाण खे प्रिपेयर करणु उहो असांजे हथ में आहे। उन ते ई इहे गुफ़्तगू बि हलंदड़ आहे। ख़ालिद साहब, मुंहिंजो आवाज़ु हींअर अवां ताईं पहुचे पियो, ॿुधो पिया मूंखे? जी मैडम, तव्हांजो आवाज़ु अचे थो। जी ख़ालिद साहब, बिल्कुलु अवांजो आवाज़ु हींअर अचे पियो। अवां छा चवंदो? अवां सलमान शाह साहब खे बि ॿुधो, नसीर साहब, मज़हर अली शाह साहब, इंतिज़ामिया जी जेका तयारियुनि जी सूरत हाल आहे ऐं चौमासे जूं बरसातूं ही मौज़ू आहे असांजो, छा ॾिसो पिया अवां समूरी सूरत हाल के हवाले सां? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। महिरबानी मैडम, अॼु तमामु हिकिड़ो इम्पोर्टेंट यानी हिकिड़ो सब्जेक्ट आहे। हाणे आउं चवां त हींअर असां मानसून जे प्री स्टेज में आहियूं। हाणे हींअर फ्लड जो को कोन्हे, पर जेको
ट्रेनिंग आहे, असांजो हिकिड़ो बंदि मैन्यूअल आहे, उन ते प्रॉपर स्टाफ खे ट्रेनिंग मिलंदी आहे। हिकिड़ी ड्राई सीज़न में रिहर्सल थींदियूं आहिनि, जीअं साईं मज़र छा चयो, लांडियूं ठहंदियूं आहिनि, फ्लड ईंदी, उहो अचे या न अचे, ना असांजे हिन में पीरियड में आहियूं, तव्हां सां जेका सुपर फ्लड थी अचे, मीडियम फ्लड थी अचे, हाई फ्लड थी अचे, असां जेसि ताईं ही जेका मानसून प्री जेका तयारी आहे, इहा जेसि ताईं असां सही न कंदासीं त पोइ असांखां का स्टेज संभाली कान थींदी। पोइ हैपज़ थींदो, असांजे साहब जेके आहिनि, इंजीनियर साहब जेके घर सुता पिया हूंदा, बंदनि ते न हूंदा, त पोइ त तमामु तबाही थींदी। बंदनि जी हालत ख़राबु आहे। जीअं सवा जी तव्हां ॻाल्हि कई, मां साईं PDMS जो साहबु हूंदो, उहो मूंखे ॿुधंदो हूंदो, तव्हां महिरबानी करे, मां थो चवां, मूंखे तव्हां एविकेशन प्लान फ्लड प्लान जो ॾियो त 50,000 ते कहिड़ी तव्हां एरियाज़ यानी एविकेट कराईंदव, लख ते कहिड़ियूं कराईंदव, 1.5 लख ते तव्हां कहिड़ो मॉडल ठाहियो आहे। वरी जेकॾहिं छा आहे जो असांजो वरी जेके हींअर सेकेंड लाइन डिफेंस, थर्ड लाइन डिफेंस माण्हू सभु अंदरि फ्लड प्लेन में बि क्रॉसमेट आहे, आउटसाइड में बि जेको आहे तो सॼा बंद टोड़े छॾे जिते सेंसिटिव पॉइंट्स हुयूं, सुभाणे अलाह पना ॾे, इहो हिकिड़ो यानी ओनली द डिफेंस लाइन जंहिंखे असांखे यानी कॉम्बेट करिणो आहे। जेकॾहिं इहो सुभाणे असां हलियो थो वञे त छा हिन पका एरियाज़ लाइ एजुकेशन फ्लड वाटर जो प्लान आहे, ॿई बि एजुकेशन प्लान माण्हुनि जो ऐं हिन फ्लड प्लेन जो ऐं पका एरियाज़ जो। सो मुंहिंजो चवणु आहे त इहो NDMA जो PDMA जो वॾो रोल आहे, इरिगेशन जो वॾो रोल आहे। हिन वक़्त में आउं वरी थो चवां, मां सेक्रेटरी साहब खे बि अर्ज़ु कंदुसि ऐं पंहिंजे मिनिस्टर साहब खे अर्ज़ु कंदुसि, तव्हां महिरबानी ड्राई सीज़न में अञा पाणी आहे कोन, बंदनि सां न लॻो आहे, तव्हां जेका पेट्रोलिंग शुरू कयो, तव्हां विज़िट्स कयो, तव्हां 3-4 विज़िट्स कयो, अरेंजमेंट सभु सही थी वेंदा। डंडो खणंदा त माण्हू बचंदा, बाक़ी जे डंडो न खणंदा त असांजो इंजीनियरिंग लग्जरी गाॾी में हले थो, हू ऑफिस में वेठो आहे, हू लैपटॉप ते वेठो आहे। ऐं सच थो चवां, मूंखे नचणु घुरिजे, मूंखे शर्मसारी आहे, मुंहिंजो डिपार्टमेंट आहे, ऐं पहिरीं पंहिंजे डिपार्टमेंट जी सलाह कंदुसि त मां हिकिड़े AC सां ॻाल्हायो, जॾहिं 2022 में मां सभिनी खे मिसाल ॾींदो आहियां त बाबा तूं मूंखे फलाणो गेज ॿुधाए, RL ॿुधाए, हू वीचारो मूंखे गेज बि ॿुधाए, माना फुटनि में RL हिकिड़ा असांजा ॿियो रिड्यूस लेवल थींदियूं आहिनि। बहरहाल तो मां पे डिफरेंस कढियो मंछर जो जो ऐं हिनजो पंहिंजो दरिया जो। सो हू वीचारो घड़ी घड़ी पे गेज पियो ॾे। सो मक़सदु इहा असांखे AC ख़बर न आहे त व्हाट इज़ डिफरेंस बिटवीन RL एंड गेज। बंद मैनुअल जी कंहिंखे ख़बर कान्हे। बंद मैनुअल असांजो गाइड आहे, बाइबल आहे असांजो। असांजे हर इंजीनियर खे ट्रेनिंग हुअणु घुरिजे त बाबा जेके सुभाणे खां रूड़ थी पए त उनखे कीअं कंप्लीट कजे, लीक थी पए, सीपेज थी थिए, छा आहे वेव वॉश आहे, छा पोज़ीशन आहे, बंदनि जी छा पोज़ीशन। जीअं साईं मदर छा चयो त बाक़ाइदे जंगल कटियल हुजे, हींअर जंगल ते घर ठहिया पिया। सो इरिगेशन डिपार्टमेंट, इहो त मां तव्हांखे रिवर फ्लड जी ॻाल्हि ॿुधाई। अचो वरी जेको राइट साइड ते हीउ जेको सवात वारो किसो थियो आहे, इहे जेके नहेज़ तमामु ख़तरनाक हूंदियूं आहिनि। इहे जेके यानी हिल टॉरेंट पाणी हूंदो आहे, इहो तमामु तेज़ पाणी हूंदो आहे। सो टाइम कोन ॾींदो आहे। रिवर वारो पाणी असांखे 8-10 ॾींहं 11 ॾींहं 9 ॾींहं ॾींदो आहे। असां पंहिंजी तयारी करे वेंदासीं, पर हेॾा जेको इन लाइ हिनखे केरु छा ॿुधो, उर्दू मीडिया कोन खयो। हीउ ॾाढो ॾुखियो यानी सवात वारो इशू आहे, पर थोरो इशू थियो आहे, सॼी मीडिया खयो आहे। असांजा वॾा वॾा ॻोठ ॿुॾा आहिनि। असांजा कई हद मां ख़ुदा सच थो चवां, मूं पंहिंजे अखियुनि सां माण्हुनि खे लुणंदो ॾिठो आहे फ्लड्स में। सो ॻाल्हि इहा आहे, बदकिस्मती असांजी आहे। इरिगेशन डिपार्टमेंट खे मां FP बंद ते ॾाढो परेशान आहियां। FP बंद जो मिटी ॾाढी ख़राबु आहे, नॉन कोहेसिव आहे, उहा मज़बूत न आहे, न वारी आहे न मिटी आहे, हिकु थर्ड कैटेगरी आहे। इन लाइ तमामु वॾा अरेंजमेंट्स करणा पवंदा। MNV ड्रेन जी हालत छा आहे, ऐं मंछर जो जेको हुननि रेगुलेटर ठाहियो आहे, हेड रेगुलेटर, उहो तमामु ज़्यादती कई अथनि। इहो हुनखे टेल रेगुलेटर ठाहिणो त मंछर रिलीफ ॾियनि। वरी अञा ॿियो आहे त जॾहिं दरिया चढ़ंदो त मंछर जो पाणी कोन कढी सघंदा। इन लाइ को अरेंजमेंट कोन्हे। साॻी पोज़ीशन थींदी, वरी मंछर भरिजी वेंदो, मिटी विझण सां को बंदि या कोन थींदो। मंछर हिकिड़ो डैम आहे, ऐं जॾहिं डायनामिक प्रेशर पए थो, जेको आहे बरसाति हवाउनि जो अपोज़िट विंड डायरेक्शन आहे, जो इम्पेक्टमेंट, जॾहिं हवाऊं लॻंदियूं आहिनि त सॼो बंदि उॾामी वेंदो आहे। सो इन करे महिरबानी करे असांजे इरिगेशन इंजीनियर खे हथ ॿधी अर्ज़ु कंदुसि, ऐं पंहिंजे सेक्रेटरी साहिब खे चवंदुसि त हाणे माण्हुनि में सहप कान्हे। तव्हां बंदनि ते निकिरो, बंदनि ते लांडियूं ठाहियो, उते विहो, पाण विज़िटूं कयो, मिनिस्टर वेंदो, चीफ मिनिस्टर साहिबु वञे ॿ विज़िटूं करे, भले पाणी अचे न अचे। आउं त दुआ थो कयां, साईं चए थो पाणी न अचे, अलाह पनाह ॾे, नसीब सां थो न अचे पाणी,
आउं चवां थो पाणी 4-5 लख अचे, असांजो रिचार्ज इक्विफेक्ट रिचार्ज थिए, जो असांजो सेलाइन आहे इक्विफेक्ट, असांखे डेल्टा लाइ पाणी खपे, तो 4-5 लख त मां त रोज़ दुआ कंदो आहियां त अलाह 4-5 लख हर सीज़न में पाणी ॾे त जीअं सिंध कुझु सणाई थिए। तो मुंहिंजो अर्ज़ु वरी बि ॻाल्हियूं त घणियूं आहिनि, उहे शिकायतूं थींदियूं, पर इरिगेशन सो मां तव्हांखे सजेस्ट कंदुसि केटीएन खे, तव्हां पंहिंजूं टीमूं मुक़ररु कयो, असां खां छो था पुछो, तव्हां पंहिंजूं टीमूं मुक़ररु कयो त बंदोबस्तु थियो आहे न थियो आहे, या माण्हू आहिनि बेलदार जेको उते आहे कोन, बेलदार आहे उन हद जो, उते आहे शिकारपुर जो बेलदार ऐं हद आहे जेकाबाद जी, हाणे उहो जेको आहे हद ख़ाली पई आहे, 10 रुपए ते 100 रुपए ते डेली वेजेस ते बेलदार था वठनि। ई जेका पोस्ट आहे असांजी जेका पेट्रोलिंग जी बेलदार इदारो आहे, तो घणियूं ॻाल्हियूं आहिनि। सो महिरबानी करे आउं इरिगेशन डिपार्टमेंट खे चवंदुसि सेक्रेटरी साहिबु तमामु वॾो सुठो एनर्जेटिक ऑफिसर आहे, मां उन खे अर्ज़ु कंदुसि त थोरो सीरियस थिए, ॿाहिरि निकिरे, हाणे एयर कंडीशनर निकिरो, हाणे मिटीअ सां गर्मीअ सां प्यार कयो ऐं बंधनि ते रहो, माण्हुनि खे बचायो, वधीक छा चवां, माण्हुनि खे बचायो। ख़ालिद अहमद महमद साहिब जी मां ॻाल्हि कई त हिन वक़्तु ड्राई सिचुएशन आहे, हिन सूरत हाल जो फ़ाइदो वठंदे जेकॾहिं रस्मी कारवाइन खां हटी करे जेकॾहिं वक़्तु सिर के कम कबा, के शयूं कबियूं ऐं उनखे मुस्तक़िल बुनियादनि ते वरी पोइ प्रैक्टिस में आणिबो त पोइ शायदि रिज़ल्ट असांखे तमामु घणी मुख़्तलिफ़ मिले, बहितर मिले। सलमान शाह साहिबु अव्हां मौजूदु आहियो असां सां गॾु? नाज़रीन राब्तो मुनक़ते थी वियो आहे, कोशिशि कंदासीं सलमान शाह साहिब सां बीहे राब्तो कयूं। मज़हर अली शाह साहिबु, ख़ालिद साहिबु जेके ॻाल्हियूं कयूं, ज़ाहिर आहे हर एक्सपर्ट अव्हां जहिड़ो, ख़ालिद हैदर मेमन जहिड़ो हर एक्सपर्ट हिन वक़्तु इन ॻणतीअ में बि आहे, ऐं सिंध जो हर माण्हू हिन वक़्तु ज़ाहिर आहे सोचे थो, छाकाणि त माज़ीअ जा जेके उहे जेके असांखे ज़ख़्म लॻा उहे तमामु घणा ॻरा हुआ, अञा ताईं असीं उन्हनि खे भोॻियूं बि पिया। त उन सूरत हाल खां बचण जे हवाले सां जेका हिकिड़ी ॻाल्हि अव्हां बि कई त कोऑर्डिनेशन बि तमामु घणी ज़रूरी आहे, लैक ऑफ कोऑर्डिनेशन असांखे अॻु बि नज़र आयो, ऐं हिन भेरे बि जेका अव्हां ॻाल्हि कयो पिया त उन ते वधीक फोकस थियण जी ज़रूरत आहे। कीअं ॾिसो पिया वधीक छा थियणु घुरिजे? सूरत हाल असांजे आॾो आहे ऐं वक़्तु बि आहे, प्रोएक्टिव अप्रोच वक़्त जी ज़रूरत आहे, अव्हां छा सजेस्ट कंदो त छा थियणु घुरिजे हिन हवाले सां? मैडम ख़ालिद साहिबु जेका ॻाल्हि कई तमामु सही कई, ऐं इहे शयूं तमामु ज़रूरी आहिनि। जून जो फर्स्ट वीक थींदो हो त लांघियूं बंधनि ते लॻणु शुरू थी वेंदियूं आहिनि, 4-4 माण्हू मेल ते रखिजी वेंदा आहिनि ऐं उहे जंग कपींदा आहिनि, रस्ता ठाहींदा आहिनि, शोकिंग कंदा आहिनि त जीअं बाक़ाइदे सुपर फ्लड जी जीअं तयारी थींदी आहे ईअं ई तयारी थींदी आहे। उमेद त हुकूमत इहो कमु कयो हूंदो, पर जिन कयो त न महिरबानी करे उनखे कनि। बदकिस्मती असांजी इहा आहे जो असां वटि हाणे पुछाणो कोन्हे को, जेकॾहिं को स्ट्रक्चर किरी थो पए चवंदा इहो किरणो हो, जेकॾहिं को वॾो बंद टुटनि था, ब्रिजिस पवनि था, चवंदा ईअं थींदो आहे। मक़सदु इहो आहे त उन्हनि खे जेसि ताईं पुछाणो सज़ा जज़ा न थींदी तेसि ताईं मसइला हल कोन थींदा। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त थोरो घणो जेको थिए थो इहो उन ते त कम अज़ कम तयारी कनि। बाक़ी जेकॾहिं जे ख़ाल साहिब जो 3-4 लख पाणी, उहो त इनशाला ज़रूरु ईंदो आहे, ईंदो रहंदो। पाणी एतिरो आहे जो असांजो 3-4 लख पाणी महीनो ॾेढ ज़रूरु हलंदो, एतिरो पाणी आहे, पर अलाह घणे पाणी को बचाए। बाक़ी रहियो सुवाल त इहो माण्हू तयारी कनि, अलाह रहम कंदो, छाकाणि जो इंडिया, जापान ऐं चाइना ऐं अमेरिका इन्हनि मुल्कनि में तबाही अची वई आहे, सफ़ा दफ़ो वधीक, त उहे मुंहुं ॾेई था वञनि। ऐं उन्हनि सां गॾु पोइ तयारियूं बि आहिनि उन्हनि जूं, मशीनूं बि आहिनि उन्हनि जूं, ऐं माण्हू बि उन्हनि खे साथ ॾियनि। असां सां बदकिस्मती इहा आहे त हिकु त असांजो सॼो स्टाफ जेको बि आहे ऐं हर डिपार्टमेंट जो, कोई इरिगेशन न या एनडीए में त पंहिंजो को अथनि ई कोन एॾो को सिस्टम, उहे उधारा वठंदा माण्हू इरिगेशन खां या रेवेन्यू खां, त उहे सभिनी जो मसइलो इहो आहे त उन्हनि कमु करणु छॾे ॾिनो आहे। बेलदार बंद ते कोन थो वञे, न केनाल ते थो वञे, माण्हुनि जे तो मक़सदु इहो आहे त जेसि ताईं इहे शयूं वरी असां उन्हनि खे उन लाइन ते न आणींदासीं तेसि ताईं असांजा मसइला हल कोन थींदा। शहरनि में आहे त शहरनि में जेके बि आहिनि उते सफ़ाई कान थी थिए। मां माण्हुनि खे बि चवंदुसि इहे जेके
गंद किचा नालनि में विझनि था, महिरबानी करे न विझो, तव्हांखे ई तकलीफ़, छाकाणि जो अॻे पोइ जेको तबाही थींदी उहा असांजी थिए थी। रस्ता बंदि था थियनि, रोड ॿुॾी था वञनि, घर ॿुॾी था वञनि, सिर्फ़ु इन करे जो असां इहे जेके गंद किचिरा नालनि में विझूं था, उन्हनि खे गॾु करे असां अलॻि कयूं। माण्हुनि खे बि घुरिजे त हुकूमत जी मदद कनि ऐं हुकूमत खे घुरिजे त कम अज़ कम जेको कुझु कनि था उहे ॿियनि मुल्कनि में जिते किथे ईअं हूंदो आहे त बाक़ाइदे सेक्रेटरी जेको हूंदो आहे उहो या मिनिस्टर वेही प्रेस कॉन्फ्रेंस करे माण्हुनि खे ॿुधाईंदो आहे त असां बंदनि ते ही कम कया आहिनि, हेतिरा थिया आहिनि, हीअं थियो आहे, तव्हांखे का बि शिकायत हुजे त असांखे फलाणे नंबर ते ॿुधायो। अॻे इमरजेंसी नंबर हर इंजीनियर जा, एसके जा, चीफनि जा, हर हिकु अख़बारुनि में ईंदा हुआ। जेकॾहिं का तव्हांखे तकलीफ़ थिए हिन नंबर ते ॻाल्हायो। त शाह साहब उहे जेके माज़ीअ में जिन प्रैक्टिसिस जो ज़िक्र कयो पिया, जेके तमामु लाभ ॾींदड़ हूं, लाभार्थियूं प्रैक्टिसिस, उहे छो हाणे ख़तमु थी वियूं आहिनि? हाणे त असां ॾिसूं था त अॻु खां वधीक सूरत हाल मुख़्तलिफ़ आहे, क्लाइमेट चेंज जो ख़तरो बि मुसलसल असांजे मथां आहे, खोड़ शयुनि में तमामु घणी तब्दीली आई आहे, पर उन खां पोइ ही लाभार्थियूं प्रैक्टिसिस हाणे छो ख़तमु थी वियूं आहिनि? बसि इन करे मां चयो न, पुछा कान्हे का। जेकॾहिं मां मिनिस्टर जो सोट आहियां त मां जेको वणे सो कयां। जेकॾहिं मुंहिंजी पुठ आहे त मां घर सुतो पियो आहियां, घर पघार खणा पियो थो, मूंखे पुछण वारो केरु कोन्हे। अहिड़े नमूने सां जॾहिं वॾो ऑफिसर ईअं करे थो कोन्हे, नंढो सॼो ऑफिसर ईअं असांखे ईद आहे ईअं बि मोकल कान हूंदी आफ़गानीअ में त बाबा घर न वञो, हिते बंद ते तव्हांखे राति थियणी। हाणे त वञनि ई पवंदा बंद ते, ॾिसनि ई पवंदा सालनि जा साल। इहे सभु शयूं आहिनि ऐं डिटोरेशन रुगो इरिगेशन में कान्हे, पर कुदरती तरह सां हर डिपार्टमेंट में ऐं असांजे बचनि में बि जेका नवां असां पैदा कया आहिनि, एयर कंडीशन में सुम्हारियूं था, असां ॾोही आहियूं। उन्हनि खां एयर कंडीशन में सुम्हण वारे माण्हू छोकिरे खे असां चऊं त वञी ऐं बंदनि ते चकर ॾे, मिटीअ में धूड़ में वञी वेह, त उहो कोन वेहंदो। असांखे हाणे वरी सिस्टम खे उन नमूने जीआरणो आहे। हुकूमत जो कमु आहे ट्रेनिंगूं उन्हनि खे उन्हनि जंगनि में ॾिए, जीअं असां वरितियूं हुआसीं, उते वञी उते कमु करे कीअं कबो आहे, छिनकार कीअं कबो आहे, इहे सभु हिकिड़े टेक्निकल शयूं आहिनि। ईअं कोन्हे को छिनकार को मक़सदु हूंदो आहे, कीअं बंद खे जेको आहे सो पचाइबो आहे, लूणु पए थो उनखे कीअं मुंहुं ॾिबो, ऐं लूणु उनजे ॻोल्हण जा तरीक़ा कीअं आहिनि, कहिड़े वक़्तु पेट्रोलिंग वधीक ज़रूरी हूंदी आहे, केतिरी लेवल ते हूंदी आहे। जीअं ख़ान साहब ॿुधाए त हाणे त असांजे इंजीनियरनि खे गेज बुक या लेवल ऐं हुनजी ख़बर कान थी पए हिनजी गेज जी, त मक़सदु इहो आहे त एतिरो डिटेरेशन थी वियो आहे। कुझु फ्री बोर्ड ते आहे त चवंदा उहो छा थींदो आहे। इहे शयूं आहिनि ख़तमु थी वियूं आहिनि। अॻे ट्रेनिंग हूंदियूं, हाणे उहे आहिनि पर उते सुता पिया आहिनि, कमु कोन था कनि। छा जी जीअं शाह साहब अवां चयो त अकाउंटेबिलिटी कोन्हे, को पुछण वारो कोन्हे, चेक एंड बैलेंस न आहे, फॉलो अप न आहे। ख़ालिद मेमन साहब, हाणे अवां बि ज़रूरु रिकमेंड ॿुधाइजो पंहिंजो रिकमेंडेशन, तव्हां छा पिया ॾिसो त छा थियणु घुरिजे, ऐं अवां बि सम्झो पिया त इहे ई कारण आहिनि जंहिंजे करे हीअ सूरत हाल असीं ॾिसूं पिया। मैडम साईं मज़र शाह तमामु सही चयो त जॾहिं अकाउंटेबिलिटी न आहे त रेस्पॉन्सिबिलिटी बि कान्हे, डपु कोन्हे। ब्रिज पइजी वई, लख माण्हू ॿुॾा, 100 माण्हू ॿुॾा, 1000 माण्हू ॿुॾा, ही रूटीन ठही वियो आहे सिंध जो, का मसइलो कोन्हे। हिन खे सिंध जे ड्रेनेज जो, सिंध जे टोपोग्राफी जो, सिंध जे जियोग्राफिकल यानी जेको मार्फोलॉजी आहे रिवर जी, इहा हिनखे का ख़बर कान्हे। ही जेका आहे असांजी रिज ते हले थी, जेका रिवर पंजाब में दरिया ऐं ज़मीनूं घटि लॻभॻि हिकु जहिड़ियूं हूंदियूं आहिनि। थोरो घणो जेको आहे पाणी मथे चढ़ंदो आहे वॾियुनि फ्लड्स में, न त थोरो कट हणंदो आहे, वरी वापसि पाणी थोरो रिवर जो लहंदो आहे, लही ईंदो आहे। पर सिंध में जेको आहे जॾहिं सॼे चाइना जो पाणी, इंडिया जो पाणी, यानी काबुल जो पाणी, सॼे कैचमेंट जो पाणी जॾहिं सिंध मां थो लंघे त इहो 10 फुट खां 100 फुट रिज ते वञे थो, माना हाए थो वञे, माना ज़मीनूं हेठि पाणी मथे आहे 100 फुट। लाड़काणे में वञो, हा थो पाटे माण्हू, जॾहिं ख़बर पए त अलाह पर तव्हांखे टुटे त अलाए छा थी वञे, सॼा मुल्क ॿुॾी वञनि।
सो मुंहिंजो अर्ज़ु इहो आहे त असांजे इंजीनियर खे असांजे साहबनि खे हाणे इहा इम्पोर्टेंट ख़बर ई कान्हे छो जो फील्ड में कोन था वञनि हू सिर्फ़ु हींअर वॾी वॾी गाॾी में रहनि था छो साईं वारी ॻाल्हि मां बिल्कुलु 100% सपोर्ट थो कयां मेन कोर इशू उहो आहे त रेस्पॉन्सिबिलिटी यानी अकाउंटेबिलिटी कोन्हे रेस्पॉन्सिबिलिटी कोन्हे हाणे छा थींदो घर सुता पिया हूंदा का कुझु कोन थींदो जॾहिं अलाह पनाह जेको नुक़सानु थींदो अलाह पनाह जेको नुक़सानु थींदो त साईं नेचुरल कैलेमिटी आहे साईं वॾी कैलेमिटी हुई वॾी बरसातूं पइजियूं यार असां बरसातूं ॾिठियूं हुयूं असां बि 13-14 लख पाणी 12 लख पाणी में ड्यूटियूं ॾिनियूं कोशिशि कयोसीं बंदनि खे बचाइण जो पर हथ मां निकिरी थो वञे तव्हां जंग कयो जंग खां पोइ को बंदि निकिरी थो वञे तव्हांजो ॾोह कोन्हे पर कोशिशि त कयो तव्हांजा माण्हू जेके आहिनि तव्हांखे आख़िरी जुमिलो चवां इहो एथिक्स ॿुधाइणु न घुरिजे पर असांखे ॿुधाईंदा त बाबा तव्हां हर राति खे लैलतुल क़द्र जी था सम्झो तव्हां ईअं ड्यूटी ॾियो त जीअं माण्हू सुम्हनि न्याणियूं सुम्हनि सैयद सुम्हनि ऐं तव्हां जेको सॼी राति जाॻो इबादत कयो बंदनि ते अलाह या इलाही ख़ैर जो नारो हणो असां मां उहा स्पिरिट निकिरी वई आहे असां मां उहा नियत निकिरी वई आहे असांजा हाणे तरीक़ा ई ॿिया थी विया आहिनि सो इन ॻाल्हि जे करे असां उनखे वास्तव विझी सघूं था त ख़ुदा जे वास्ते माण्हू तव्हांजे आसिरे थियनि जो पाणी आहे न चोर आहे उनखे सम्झाइण उनखे बचाइण उन लाइ ट्रेनिंग तो मुंहिंजो अर्ज़ु इहो आहे त मां वरी जेको तव्हां मूंखां सजेशन पुछी मुंहिंजी सजेशन पहिरीं त इहा आहे त केतिरनि खे मां पंहिंजूं टीमूं ठाहियो तव्हां पहिरियों तव्हांजी जवाबदारी आहे सिर्फ़ु असांजी असांखे का ख़बर कान्हे सदन ते छा थो थिए तव्हांजा ॿार ॿुधाईंदा त लांडियूं ठहियूं न ठहियूं माण्हू आहिनि उते लोकल माण्हू आहिनि न आहिनि ज़मीनदार साईं वारी ॻाल्हि ज़मीनदार मदद कनि था कोन था कनि छो त लोकल माण्हू मदद करिणो आहे ॿी नंबर ॻाल्हि आहे त सेक्रेटरी साहिबु मिनिस्टर साहिबु चीफ मिनिस्टर साहिबु बंदनि ते हींअर हलनि इहा मेन ऐं इम्पोर्टेंट ॻाल्हि थो चवां जेकर इहा विज़िटूं ॿ टे थी वयूं त अलाह कंदो बंद सही थी वेंदा डंडो खणंदा त सही थी वेंदा त सिंध खे बचाइणो आहे इहे फ्लड्स ईंदियूं हाणे क्लाइमेट चेंज आहे हाणे इहो जेको नयो राग शुरू थियो आहे साईं क्लाइमेट चेंज आहे साईं जेको बरसाति हेवी पइजी आहिनि साईं नेचुरल कैलेमिटी आहे ते असांखे कोॾो कोन्हे अरे बाबा तव्हां त कहिड़ी ड्यूटी कहिड़ी कयो तव्हां विड़ियो तो मुंहिंजो अर्ज़ु इहो आहे त ई बंदि मैन्यूअल खे स्टडी कराइनि बंदि मैन्यूअल असांजो गाइड बुक आहे जेको ऐं मां वरी थो चवां हींअर ई मानसून हीउ जेको हींअर प्री मानसून आहे इहा मज़बूत स्टेज आहे इन में जेतिरो तव्हां बंदोबस्तु करे सघंदव पोइ वरी जेका नॉर्मल फ्लड ईंदी पोइ वरी जेका मीडियम फ्लड ईंदी त आसे अधु पंहिंजो यानी अरेंजमेंट वधाईंदा वञो तव्हांखे वधीक तकलीफ़ कान थींदी पथर पियो आहे बरसाति में ट्रकूं कोन हली सघंदियूं ख़ालिद साहब असांखे वरी असांजो राब्तो बहाल थियो आहे DG PDMA सलमान शाह साहब सां ऐं जेके तव्हां साईं खां मां मैडम मां हिकु मिनट आउं तव्हां इहो सुवालु कयूं साईं खां इहो सुवालु कयूं मुंहिंजे तरफ़ां आउं इहो चाहियां थो छो जो मां मुंहिंजो हक़ एज़ अ सिटीज़न थिए थो मूंखे उहो एजुकेशन प्लान खपे जेको आहे अहिड़ो मॉडल जो जेको फ्लड प्लान में ठाहियो आहे सिंध लाइ छो जो सिंध मथे काॾी नुक़सानु कोन थो थिए सॼी सिंध में तबाही आहे ॿियो अलाह पनाहे पके में किथां का ब्रिज पइजी त उनजो जेको आहे सो पाणी जो एजुकेशन प्लान हिन वटि आहे या कोन्हे छो जो जॾहिं पाणी बंदि मां निकिरी वियो इरिगेशन जी जवाबदारी ख़तमु विदिन बंदि आहे त इरिगेशन जी जवाबदारी आहे पाणी बंदि मां निकिरी वियो हाणे इहा डिस्ट्रिक्ट जी जवाबदारी आहे NDMA PDM जी जवाबदारी आहे तो मां साईं खां इहो सुवालु कंदुसि महिरबानी करे उहो मूंखे प्लान मोकिले या मूंखे थोरो या व्हाट्सअप करे त मां ॾिसां त बराबरि इहो मुख़्तलिफ़ मॉडल्स ते 50,000 लख ते 2 लख ते कहिड़ा एरिया बिल्कुलु ख़ालिद साहब ऐं इहो ज़ाहिर सिंध जो अवाम बि ॿुधणु ज़रूरु चाहींदो ऐं ॼाणणु ज़रूरु चाहींदो सलमान शाह साहब अव्हांखे हिकु भेरो ॿीहर भलीकार अवां एक्सपर्ट्स जूं ॻाल्हियूं ॿुधियूं मज़हर अली शाह साहब ऐं ख़ालिद हैदर मेमर साहब मूंसां गॾु मौजूदु आहिनि छा रिस्पॉन्ड कंदो मां सर जेकॾहिं ख़ालिद साहब जो इहो चवणु आहे त जेका सूरत-हाल ठहे थी त फ्लड प्लान में एवेक्यूएशन जो को प्लान जेकॾहिं अव्हां तयारु कयो आहे को मॉडल तयारु कयो आहे त उहो जेकॾहिं शेयर करे सघो ऐं उन खां सवाइ जेकॾहिं पके में का ब्रीच पए थी त पोइ उनजो छा प्लान हूंदो अव्हां वटि जी बिल्कुलु जेको एवेक्यूएशन प्लान आहे असां तक़रीबन 3000 जे क़रीब पूरे सिंध में रिलीफ कैंप्स आइडेंटिफाई कया आहिनि उनखे तव्हां माण्हुनि खे एवेक्यूएट कजो अर्ली वार्निंग सिस्टम असांजो इंटैक्ट आहे असांजो हिन वक़्तु बि तव्हां ॾिठो हूंदो कि डेली जे हिसाब सां वेदर वार्निंग स्पेसिफिक टू एरिया एटलीस्ट डिस्ट्रिक्ट ताईं हूंदियूं आहिनि इन खां अलावा असां डिस्ट्रिक्ट जेके वधीक क्रूशियल हूंदा आहिनि उन DC सां असां टेलीफोनिक राब्ते में हूंदा आहियूं ऐं जिते क्रिटिकल एरियाज़ आहिनि उते माण्हुनि खे निकारण जे लाइ उन वेझो रिलीफ कैंप्स आइडेंटिफाइड आहिनि जिते सहूलियतूं मुहैया कयूं वेंदियूं आहिनि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन या असांजी तरफ़ां सां बाक़ी जेको ॿियो सवाल आहे त उनजे
लाइ जेको आउं तव्हांखे चवंदुसि कि ब्रीचेस जे लाइ बि हिन जो रिस्पॉन्स कंदा आहिनि उहो इरिगेशन डिपार्टमेंट रिस्पॉन्ड कंदो आहे। उहो पंहिंजे बंद मैनुअल जे हिसाब सां उहो उन्हनि जूं रूटीन्स आहिनि ऐं उहे रूटीन्स कैरी आउट कनि पिया ऐं उहे बि हिन वक़्तु पंहिंजो अलर्ट लेवल ते आहिनि। जी ख़ालिद साहब कुझु एड करणु चाहींदो अवां? को नक्शो हुजे, को अहिड़ो को मॉडल हुजे, उहो मां साईं खे अर्ज़ु कंदुसि महिरबानी करे। मां ख़ासि तौरु जेको अंदरि ॿई ॻाल्हियूं आहिनि तव्हांखे मां वरी साईं खे अर्ज़ु कंदुसि फ्लड प्लेन में केतिरे 50,000 ते मॉडल छा थो चए त कहिड़ा कहिड़ा एरिया असां एविकुएट कराईंदा चो वेल इन टाइम लख ते 1.5 लख ते। वरी जॾहिं अलाह पनाह खां ब्रिज पइजी थी वञे त उहो जो फ्लड वाटर आहे उनखे गाइड कीअं कजे, कीअं डेस्टिनेशन ते पहुचाए। छो न 2022 में प्रॉपर वे में पाणी कोन कढी सघिया, ख़ैर पुनातन छा ॿुधी वियो, महल ॿुधी आहे, सभु शइ ॻोठ ॿुधी आहे। जेकॾहिं प्रॉपर ई एजुकेशन प्लान हुजे हा ऐं जेकर ड्रेनेज रूट हुजनि हा नेचुरल ऐं ॻोठ ॻोठ सां मिलाए जेको कढिजे हा त मुंहिंजो साईं खे अर्ज़ु हूंदो जेकॾहिं इहे हुजनि त असां ॾियनि त असां पाण माण्हुनि खे ॿुधायूं, तव्हांजे शो में ॿुधायूं त बाबा न PDM वारा तमामु सुठो कमु पिया कनि। सॼो मेन आई एजुकेशन छो जो जेका सवाल जी ॻाल्हि था कयो इहो साॻियो सिंध सां बि आहे। सिंध सां तबाही आहे। सिंध ड्रेनेज रूट आहे, ड्रेनेज रूट आहे सॼे यानी हिन जो सिस्टम जो एशिया जो जेका इंडस रिवर सिस्टम आहे उनजो ड्रेनेज रूट आहे। उनजे लाइ हिन जो मॉडल हुअणु तमामु ज़रूरी आहे। तो जेकॾहिं आहे त असांखे महिरबानी करे मूंखे असांजी मदद छा के असांखे यानी एक्सपर्ट्स के जेकॾहिं ऑन बोर्ड वठिजे ऐं उहो शेयर कजे ऐं ज़ाहिर आहे आवाम बि ॼणो ज़रूरु ॼाणणु चाहींदो। सलमान शाह साहब कुझु रिस्पॉन्ड कंदो न थिए ऐं गॾोगॾु कोऑर्डिनेशन जी बि हिते बार बार ॻाल्हि थिए पई। मां बि ज़िक्र कयो तव्हां पंहिंजे हिसाब खां जेके तव्हांजा इंतज़ाम आहिनि उन्हनि खे मुकमल करे वेठा हो, पर हाणे चैलेंजिस बि ज़रूरु ॿुधाइजो त कहिड़ा चैलेंजिस हिन वक़्तु PDM फेस करे पई हिन समूरी सूरत हाल में ऐं कोऑर्डिनेशन जे हवाले सां बि ॿुधाइजो त मुख़्तलिफ़ जेके लाॻापियल खाता आहिनि उन्हनि सां कोऑर्डिनेशन कीअं पिया हले। एको तमामु घणो कयो त उन्हनि जो सुवाल त कोन ॿुधी सघिया, पर जेको तव्हांजो सुवाल आहे उन जो रिस्पॉन्ड आउं कंदुसि। ॾिसो असांजे जेको सिंध में न 2 मेजर चैलेंजिस हूंदा आहिनि हर फ्लड जी सिचुएशन में। हिकिड़ो मेजर चैलेंज जेको हूंदो आहे उहो उनखे उनखे आउं चवंदुसि रिवराइन फ्लड जो हूंदो आहे। उहो रिवराइन फ्लड जेको पाण वटि गुदू वटां पाणी ईंदो आहे सॼे पाकिस्तान जो पाणी जो निकास पाण कंदा आहियूं सिंध सूबे मां थींदो आहे। ऐं असांजी जेको कच्छ जी आबादी आहे उहा तक़रीबन उते तक़रीबन 9 खां 10 लख माण्हू उन में आबाद आहिनि कच्छ इलाइक़े में। त असांजो जेको मैकेनिज़म हूंदो आहे उहो इहो हूंदो आहे जीअं फ्लड वार्निंग थींदियूं आहिनि, जीअं असां गुदू लेवल खे मॉनिटर था कंदा आहियूं त असां उन्हनि माण्हुनि खे इवैक्यूएट कंदा आहियूं। अगरि स्टेज ईंदी आहे त फोर्सफुली इवैक्यूएट कंदा आहियूं ऐं उन्हनि जे लाइ रिलीफ कैंप्स आइडेंटिफाइड हूंदा आहिनि जेके पके जे इलाइक़े में हूंदा आहिनि ऐं उन्हनि खे पोइ जेतिरे ॾींहं ताईं पाणी नथो रहे उते उन्हनि खे सहूलियतूं मुहैया कई वेंदियूं जिते तक गवर्नमेंट करे सघे थी। अच्छा, इहो त थी वियो हिकिड़ो चैलेंज। ॿियो चैलेंज हूंदो आहे रिवराइन फ्लड खां अलावा उहो हूंदो आहे असांजो रेन इंड्यूस फ्लड या फ्लैश फ्लड हुन चई था सघो जेको पाण काशी जे इलाइक़े में ईंदो आहे। हाणे फ्लैश फ्लड में इशू इहो हूंदो आहे कि उनमें वार्निंग टाइम तमामु घटि हूंदो आहे ऐं उहो सिर्फ़ु इहो हूंदो आहे कि कुझु कलाकनि जी वार्निंग बि अची सघे थी। अगरि राति में मींहुं पइजी थो वञे सुबुह ताईं पाणी जो आहे उहो पंहिंजे काशी इलाइक़े में अची वेंदो आहे। त इन करे उते असांखे वधीक अलर्ट करण जी ज़रूरत हूंदी आहे। असां दादू जामशोरो ऐं कंबर शहजादपुर जी डिस्ट्रिक्ट सां तमामु घणी कोऑर्डिनेशन कंदा आहियूं। असां बलूचिस्तान जी PDM सां कोऑर्डिनेशन कंदा आहियूं ऐं ताकी अगरि उते अहिड़ी का सिचुएशन डेवलप थिए त असां हुनखे टाइमली माण्हुनि खे इवैक्यूएट करे छॾियूं। वार्निंग्स असां थ्रू SMS मैसेजिस, थ्रू पब्लिक मीडिया, थ्रू जेको मीडिया हूंदो आहे मेन इलेक्ट्रॉनिक मीडिया, अख़बार, प्रिंट, रेडियो, उन ज़रिए उन्हनि जे ज़रिए असां उनखे वार्न कंदा रहंदा आहियूं। इन खां अलावा कन्वेंशनल मेथड्स बि इंफॉर्म कंदा आहियूं, उन जे ज़रिए बि इंफॉर्म कंदा आहियूं। त इहो त थियो काछ इलाइक़े जो। बाक़ी जेको रिवराइन बेड मतिलबु जेको अदर रेन इंड्यूस फ्लड जिते अची सघंदो आहे शहरनि जे इलाइक़नि में उनजे लाइ मूं तव्हांखे पहिरीं अर्ज़ु कयो कि असांजो बेसिकली ॾिसो सिंध जो प्रॉब्लम इहो आहे कि जेको ड्रेनेज नेटवर्क आहे उहो कुझु ज़िलनि में त आहे कोन। जीअं लेफ्ट बैंक ते अगरि तव्हां ॾिसो त नौशेरो करोड़ खां मथे जेको ड्रेनेज जो आहे उहो LBOD कोन्हे, उतां रोडी केनाल जे ज़रिए पाणी निकिरंदो आहे। त लो लाइंग एरिया जेके ऑक्यूपाइड आहिनि विद पॉपुलेशन उहे वधीक जेके डिप्रेशन में आहिनि उहे हमेशह उन्हनि में ॿोॾि अचण जो ख़तरो हूंदो आहे। त उन्हनि खे असां जीअं 2022 जे बोर्ड में थियो त उहे एरियाज़ आइडेंटिफाइड आहिनि कि ही एरियाज़ वधीक मुतासिर थी था सघनि। अकॉर्डिंगली उन्हनि जे लाइ असां आर्टिफिशियल पंपिंग जे ज़रिए पाणी कढण जो उते असां वधीक मतिलबु असां स्ट्रेस कंदा आहियूं। इहे त थी विया तव्हांजे सवालनि जो जवाबु।
जेको साईं जिन जो सवाल हो तव्हां काई जॻह मूंखे रिपीट करे छॾियो ख़ालिद साहब जो इहो चवणु हो त जेकॾहिं जेको मां एवेक्यूएशन प्लान जी ज़िक्र कयो त उन्हनि जो इहो चवणु हो त जेकॾहिं एक्सपर्ट्स खे बि ऑन बोर्ड वठिजे उन्हनि सां उहा शइ शेयर कजे ऐं माण्हुनि ताईं बि जेकॾहिं उहा ॼाण पुॼे ऐं ख़ासि करे जीअं मां एस्टिमेट जो ज़िक्र कयो त 50,000 ताईं एस्टिमेट जेको अचे पियो साम्हूं त उनखे वठी करे कहिड़नि एरियाज़ खे मां सम्झो था त उहे हिन वक़्तु एट रिस्क असां चऊं या वल्नरेबल थी सघनि था जेका अपकमिंग जेका सूरत हाल बीहंदी ऐं उन्हनि जो कहिड़ो प्लान हूंदो उतां एवोकेशन जे हवाले सां ॿुधायां कि जेको असांजो कॉन्टीजेंसी प्लान आहे उहो वेबसाइट ते ऑनलाइन अवेलेबल आहे जंहिंमें हर ज़िले में केतिरी पॉपुलेशन मुतासिर थी सघे कहिड़ी एरिया में कहिड़े तालुके में इहो सॼो हुन में मैंशनड आहे ऐं उन पॉपुलेशन जे कॉरेस्पॉन्डिंग उते ओतिरे रिलीफ कैंप्स जो इंतज़ाम कयो वियो आहे तव्हां अगरि PDMSN जी वेबसाइट ते वञो ऐं मूनसून कॉन्टीजेंसी प्लान 2025 लिखंदा त तव्हां वटि अची वेंदो जेसिताईं साईं जिन उते सवाल आहे कि एक्सपर्ट सां ओपिनियन त साईं असां कॉन्शियसली सॼो साल एक्सपर्ट सां इन टच हूंदा आहियूं मुख़्तलिफ़ न सिर्फ़ु एक्सपर्ट सां पर एकेडेमिया सां बि हूंदा आहियूं ऐं इन खां अलावा जेके असांजा जेके ही हूंदा आहिनि जेके कंसल्टेंट्स हूंदा आहिनि उहे बि असां उन्हनि सां कंसल्ट कंदा आहियूं और साईं जन को बिल्कुलु सही ऑब्जर्वेशन ईंदी आहे असांखे आईंदा असां साईं वारनि खे ऑन बोर्ड वठंदासीं त जीअं थोरी कोऑर्डिनेशन ऐं जेके साईं वारनि जी जेकी लोकल नॉलेज आहे लोकल एक्सपर्टी आहे उनखे बि असां केटर करे सघूं ठीकु सलमान शाह साहब वरी महिरबानी मुंहिंजी जी ख़ालिद साहब मैडम आख़िरी सवाल कंदोमांसि प्लीज़ हिकिड़ो सेकंड जेकॾहिं साईं खां रुॻो इहो पुछां छा सर्वे थियल आहे फ्लड प्लेन जो टोटल सर्वे करायो अथनि डिटेल में केतिरो इंफ्रास्ट्रक्चर आहे केतिरा ॻोठ आहिनि कीअं रोड आहिनि छा आहे छा न इहो सर्वे थियल आहे मुंहिंजे ख़्याल में सलमान शाह साहब ताईं आवाज़ु न पियो पहुचे ऐं सम्झो राब्तो असांजो मुनक़दे थी वियो आहे ऐं ज़रूरु इहे शइ बि ज़रूरु असांजे इन प्लेटफॉर्म या प्रोग्राम जे थ्रू ज़रूरु उन्हनि ताईं पहुती हूंदी ऐं हू हिन वक़्त ताईं जेका नाज़रीन ॻाल्हि साम्हूं अचे पई अव्हां जे अॼु असां आॾो रखीसीं फाइनल जेकॾहिं मज़र साहब अव्हां कुझु चवणु चाहींदो आख़िर में मां अर्ज़ु इहो कंदुसि माण्हुनि खे त पंहिंजी मुड़ुसी कनि हिमत कनि तयारी पकड़नि हुकूमत ज़रूरु कमु कंदी पर कॾहिं कॾहिं जॾहिं अहिड़ियूं आफ़तूं अची वेंदियूं आहिनि त हुकूमत जे आसिरे ते वेहंदव त इहो शुरूआत वारो कमु थींदो या अॻे जेके असां दादो जा 2010 ऐं 2022 में माण्हू मारिया आहिनि ऐं शहर पढ़ाया आहिनि महिरबानी करे ख़ासि करे मां खेल प्रनाथन साहिब माण्हुनि खे अर्ज़ु कनि त जीअं पाणी अचे थो त भॼो न घर न छॾियो कुझु माण्हू घर न छॾींदा आहिनि माण्हू उते वेठा उन्हनि खे रुॻो मानी खाराए उहे राति ॾींहं कमु कंदा गोरियूं ॾियोनि त जेकॾहिं जोही पची सघे थो त उहे खेल प्रनाथन छा छो ॿुधे को शहर कोन ॿुधंदो जेकॾहिं तव्हां मुर्सी कंदो ठीकु मदद साहब हुकूमत तव्हांखे मदद ठीकु शाह साहब मुंहिंजो पॉइंट अची वियो प्रोग्राम जो वक़्तु असांजो पूरो थियो आहे मुंहिंजी वरी महिरबानी ऐं गुफ़्तगू जे लाइ टाइम कढियो ख़ालिद हैदर मेमन साहब PDMA जा DG सलमान शाह साहब सां गॾु मौजूदु हुआ नसीर मेमन साहब कुझु देरि लाइ मौजूदु हुआ नाज़रीन सभिनी जी गुफ़्तगू ऐं ॿुधी ऐं बहरहाल फोकस सभिनी जो इहो ई आहे त हीउ जेको वक़्तु आहे अर्ली प्री मूनसून जंहिंखे चवनि था अर्ली मूनसून जंहिंखे चवनि था इन में असां वटि तमामु घणो वक़्तु बि आहे मज़बूत वक़्तु आहे ऐं हिन वक़्त में जेकॾहिं जेके इंतिज़ामनि जो ज़िक्र थिए पियो त असां इंतिज़ाम बि करे वेठा आहियूं तयारियूं बि असांजूं मुकमल आहिनि उन्हनि खे वरी बि ॾिसण जी ज़रूरत आहे रिविज़िट करण जी ज़रूरत आहे रिव्यू करण जी ज़रूरत आहे ऐं उन्हनि खे ॾिसणु खपे त जेका सूरत हाल मुसलसल तब्दील थिए पई उन में किथे तब्दीली जी ज़रूरत त न आहे ऐं जेका आख़िर में जेको एक्सपर्ट जो मैसेज इहो बि अचे पियो त माण्हुनि खे बि पंहिंजी हिमत पाण करणी पवंदी पंहिंजी मदद पाण तहत करणी पवंदी ऐं रुॻो इंतिज़ामिया ते न भाड़णो पवंदो नाज़रीन पंहिंजे फीडबैक खां असांखे आगाह कजो प्रोग्राम में थियल गुफ़्तगू जे हवाले सां सुभाणे असां मुलाक़ात कंदासीं तेसिताईं ॾींदा इजाज़त अल्लाह हाफ़िज़